सारें गी मेरा नमस्कार। मेरा नाम ज्योति देवी, में परेड कालेज दी छात्रा। साढ़े सारें दा अपना चैनल डुग्गर डोगरी ते अ'ऊं च तुं'दा मता मता मल्हार करनी। अज्ज में तुं'दे आस्तै इक नमां हेयर स्टाइल लेई आई आं ते आओ तकचै। सारें कोला पैह्लें असें शैल शैल अनकां कड्ढी लैने न, बाल बाही लैने न ते दौनें साइडां बराबर बाल चुक्की लैने न ते बाकी बाल न जेह्ड़े, उत्थै पिन लाई ओड़नी ऐ, जेह्ड़े ख'लकी साइड बचदे न। एह् सिद्धे सिद्धे जि'यां बाल लब्भा करदे न, इ'यां गै असें रक्खी लैने न। फिर अग्गों बाल बाहियै ते थोह्ड़े जेह् बाल चुक्की लैने न। इसी बाही लैना ऐ असें। जि'यां साद्दी गुत्त करदे न, इ'यां गै तिन्न प्लेस लैने। तिन्ने बिच्च बाल लेइयै ते इसी प्लेस पाई लैने न ते जेह्ड़ा उप्परला प्लेस होना, इत्थूं बाल चुक्कियै ते उप्परले प्लेस च मलाइयै बिच्च गुत्त बनाई लैनी ऐ। इ'यां गै असें दूई साइड बी बाल लैगे। जि'यां कि मेरे बाल अग्गें आवा करदे हे ते में एह् बी बिच्च गै लेई ले। तुस बी इ'यां गै गुत्त बनानी ऐ। जेह्ड़ा उप्परला प्लेस होना, ओह्दे बिच्च बाल पांदे जाना ऐ। साढ़ी वीडियो शैल लग्गे ते लाइक, शेयर ते दबाना नेईं भुल्लेओ। जेकर तुस बैल्ल आइकन दी घंटी दबागे ते साढ़ी वीडियो दी नोटिफिकेशन तुसेंगी उस्सै बेल्लै गै मिली जाग, जिसलै बी साढ़े चैनल उप्पर कोई नमीं वीडियो आग। इ'यां गै गुत्त करदे जाना ऐ। जेह्ड़े बाल ऐक्सट्रा न ते उसी पिच्छें कड्ढदे जाना ऐ। जि'यां कि मेरे साइड उप्पर थोह्ड़े थोह्ड़े बाल लब्भा करदे न, जेह्ड़े खु'ल्ले न, पिन बिच्च नेईं हैन, ओह् बाल जैदा हन ते तां करियै में उसी रैह्न दित्ता ते बाकी बाल में बिच्च गै गुत्त च बनाई ले। एह् हेयर स्टाइल तुस पैंट टाप कन्नै, कोई बी सूट कन्नै बनाई सकदे ओ तुस, कोई पार्टी फंक्शन च बी बनाई सकदे ओ। हून थोह्ड़े थोह्ड़े बाल असें बाह्र कड्ढी लैने न। जे अपनी मर्जी ऐ ते कड्ढो, नेईं मर्जी ते रैह्न देओ। हून असें कंघा मारियै पिच्छें उच्चा दुम्बा बनाई लैना ऐ, जिसी अस पोनी आखने होन्ने। इ'यां गै असें बाल बाही लैने न ते मुट्टी रबड़ लेइयै ते असें लाई लैनी ऐ। जिन्ना टाइट तुस दुम्बा रक्खना चांह्दे ओ, इन्ना रक्खी सकदे ओ। जे तुसेंगी ढिल्ला पसंद ऐ, तुस ढिल्ला रक्खी सकदे ओ। मिगी उम्मीद ऐ कि तुसेंगी एह्कड़ा हेयर स्टाइल पसंद आया होग। पिछले बालें गी बी अस कंघा मारी लैगे। साढ़ी वीडियो गी जैदा कोला जैदा लाइक, शेयर ते कमैंट जरूर करेओ। तुं'दा मता मता धन्नबाद।